अस्सलाम वालेकुम 9th क्लास। जैसा कि आप जानते हैं कि हम मताले पाकिस्तान का चैप्टर नंबर 3 ज़मीन और माहौल पढ़ रहे हैं, जिसमें हम बोर्ड को मद्देनज़र रखते हुए शॉर्ट क्वेश्चंस, लॉन्ग क्वेश्चंस और MCQs को ज़ेर बहस लाते हैं। आज का हमारा टॉपिक है पाकिस्तान की नहरें। पाकिस्तान की नहरों पर नोट लिखें। 4 नंबर का सवाल ये बनता है आपका। बरसगीर में अंग्रेज़ हुकूमत ने 19वीं सदी ईस्वी के आगाज़ पर जदीद तरीन नहरी निज़ाम तामीर करवाया। इस निज़ाम के तहत 5 दरियाओं पर मुख्तलिफ जगहों पर बड़े बंद और हेडवर्क्स बांध कर नहरें निकाली गईं। पाकिस्तान में पाई जाने वाली नहरों की इकसाम 4 हैं। आपसे पूछा जाएगा पाकिस्तान में कितनी किस्म की नहरें पाई जाती हैं। पाकिस्तान में 4 किस्म की नहरें पाई जाती हैं। तुग़यानी या सैलाबी नहरें, ये वो नहरें हैं जिनमें पानी तुग़यानी के ज़रिए आता है या जब दरियाओं में पानी ज़्यादा हो। इन नहरों के हेडवर्क्स नहीं होते। किन नहरों के हेडवर्क्स नहीं होते? तुग़यानी नहरों के हेडवर्क्स नहीं होते। MCQs है। मौसम बरसात में दरियाओं में तुग़यानी आने से नहरें खुद ब खुद चलने लगती हैं। तुग़यानी नहरें ज़्यादातर राजनपुर, डेरा गाजी खान और मुजफ्फरगढ़ के अजला में हैं। दवामी नहरें, ये नहरें दरियाओं पर बांध बांध कर निकाली गई हैं और सारा साल चलती हैं। बंद के ज़रिए दरिया का पानी रोक कर ज़रूरत के मुताबिक इसे नहर में छोड़ दिया जाता है। ये नहरें डैम, बैराज या हेड के साथ मुंसलिक होती हैं और सारा साल आपाशी के लिए मुहैया होती हैं। MCQs है कि सारा साल आपाशी के लिए कौन सी नहरें मुहैया होती हैं? दवामी नहरें। गैर दवामी नहरें, बरसात के मौसम में जब दरियाओं में पानी काफ़ी मिकदार में होता है तो ये नहरें चलती हैं। गैर दवामी नहरें कब चलती हैं? बरसात के मौसम में जब दरियाओं में काफ़ी मिकदार में पानी मौजूद होता है तो गैर दवामी नहरें चलती हैं। शॉर्ट क्वेश्चन है। और खरीफ की फसल के लिए पानी फराहम करती हैं। दवामी नहरों की तरह गैर दवामी नहरों के भी हेडवर्क्स होते हैं। दरियाओं में पानी की कमी होने की वजह से रबी की फसल के लिए ये नहरें पानी मुहैया नहीं करती। इन नहरों को शिशमाही नहरें भी कहा जाता है। MCQs आपसे पूछा जाएगा कि शिशमाही नहरें कौन सी नहरें होती हैं? तो गैर दवामी नहरें इसका सही जवाब है। राब्ता नहरें, सूबा पंजाब के 2 दरिया सतलज और रावी भारत के इलाकों से गुजर कर आते हैं। भारत ने इन दरियाओं से नहरें निकाली हुई हैं, इसलिए पाकिस्तान में इन दरियाओं में पानी की कमी को राब्ता नहरें पूरा करती हैं। मशरकी दरिया सिंध, झेलम और चिनाब से नहरें निकाल कर मगरबी दरिया रावी और सतलज को मुहैया किया जाता है पानी। नेक्स्ट हमारा टॉपिक है जंगलात। जंगलात पर नोट लिखें। 4 नंबर का सवाल आ सकता है। पाकिस्तान की आबो हवा में फ़र्क की वजह से यहाँ दर्ज झैल मुख्तलिफ इक़साम के जंगलात पाए जाते हैं। पाकिस्तान के कुछ शमाली और शमाल मगरबी इलाकों में बारिश दूसरे इलाकों की निस्बत ज़्यादा होती है। इन इलाकों में मरी, एबटाबाद, मानसेहरा, चित्राल, सवात वगैरह शामिल हैं। यहाँ सदाबहार जंगलात पाए जाते हैं जिनमें देवदार, कील, सनोबर वगैरह के दरख्त अहम हैं। पहाड़ी दामनी इलाकों में ज़्यादातर फलाही, काहू, तूत और सुंबल के दरख्त मिलते हैं, जिसमें पेशावर, मर्दान, कोहाट, अटक, रावलपिंडी, झेलम और गुजरात के अजला शामिल हैं। सूबा बलूचिस्तान में कोयटा और कल्लात डिवीज़न में ज़्यादातर खारदार झाड़ियों के अलावा माजू, चलगोजा, तूत के दरख्त पाए जाते हैं। मैदानी इलाकों में दरियाई वादियों में कुछ जंगलात मौजूद हैं, जिसमें शीशम, सुंबल, जामन और सफ़ेदे वगैरह के दरख्त पाए जाते हैं। इन इलाकों में छांगा मांगा, चीचा वतनी, टोबा टेक्सिंग वगैरह शामिल हैं। ये आपका 4 नंबर का सवाल है। जंगलात पर नोट लिखें। जंगलात की अहमियत बयान करें। बहुत अहम लॉन्ग क्वेश्चन है। शमाली पहाड़ी इलाकों में ज़्यादा बारिश होती है, जिससे पहाड़ी ढलवानों से पानी बहता हुआ दरियाओं में गिरता है, जिससे न सिर्फ मिट्टी का कटाव रुक जाता है बल्कि पानी की रफ्तार में भी कमी वाक़या हो जाती है।
پاکستان میں توانائی کے وسائل کم ہیں، لہذا جنگلات کی لکڑی کوئلے کی کمی کو دور کرتی ہے۔ یہ لکڑی جلانے یا توانائی حاصل کرنے کے لیے بھی استعمال کی جاتی ہے۔ جنگلات سے حاصل کردہ لکڑی فرنیچر اور دوسری اشیاء بنانے کے کام آتی ہے۔ جنگلات کسی بھی علاقے کی آب و ہوا کو خوشگوار بناتے ہیں۔ جنگلات کافی حد تک بارش برسانے کا باعث بھی بنتے ہیں۔ درخت کی جڑیں مٹی کو آپس میں جکڑے رکھتی ہیں، جس سے پانی کے بہاؤ سے زرخیز زمین اپنی جگہ پر موجود رہتی ہے۔ اسی طرح زمین کی زرخیزی برقرار رہتی ہے۔ جنگلات کے نہ ہونے سے دریا اپنے ساتھ مٹی اور ریت کی بڑی مقدار بہا لے جاتے ہیں، جس سے ہمارے ڈیم اور مصنوعی جھیلیں بڑھ سکتی ہیں۔ درخت سیم اور تھوڑ زدہ علاقوں میں بہت کارآمد ہوتے ہیں۔ جنگلات سے حاصل ہونے والی جڑی بوٹیاں ادویات بنانے میں کام آتی ہیں۔ جنگلات صحت کو بھی فروغ دیتے ہیں اور جنگلات جنگلی حیات کے لیے بھی بہت ضروری ہیں۔ جنگلات ہمیں مختلف اقسام کے پھل اور جانوروں کو چارہ مہیا کرتے ہیں۔ جنگلات پاکستان کی معیشت میں اہم کردار ادا کرتے ہیں۔ جنگلات ریشم سازی کی صنعت کا ذریعہ ہے۔ جنگلات کاغذ بنانے کے لیے استعمال ہوتے ہیں۔ یہ شارٹ کویسچن ہے آپ کا، حکومت نے جنگلات کے فروغ کے لیے کیا اقدامات کیے؟ حکومت پاکستان نے جنگلات میں اضافے کے لیے بہت سے اقدامات کیے ہیں۔ شعبہ جنگلات اس سلسلے میں سرگرم ہے۔ درخت لگانے کے لیے تمام بڑے بڑے شہروں میں نرسریاں قائم کی گئی ہیں، جہاں مناسب قیمت پر پودے دستیاب ہیں۔ یہ شارٹ کویسچن ہے، حکومت کے اقدامات اور جنگلات کی اہمیت بہت اہم لانگ کویسچن ہے۔ 8 نمبر کا سوال آپ کو آتا ہے، بورڈ کے پوائنٹ آف ویو سے بتا رہی ہوں۔ پاکستان میں جنگلی حیات، کسی بھی ملک میں جنگلی حیات کا موجود ہونا قدرتی توازن کو برقرار رکھنے میں بڑا معاون ثابت ہوتا ہے۔ پاکستان کے پہاڑی اور ریگستانی علاقوں میں پائے جانے والے جانور قابل ذکر ہیں۔ پاکستان کے شمالی علاقہ جات اور بلند پہاڑوں پر بندر، جنگلی بلیاں اور ریچھ کثرت سے پائے جاتے ہیں۔ کم بلند پہاڑی ڈھلوانوں پر سرخ لومڑی، کالا ہرن، چیتا، تیتر اور چکور وغیرہ پائے جاتے ہیں۔ اس کے علاوہ سطح مرتفع پوٹوہار میں نمک اور کالا چٹا پہاڑ پر جنگلات کثرت سے ملتے ہیں۔ ان جنگلات میں کئی جنگلی جانور پائے جاتے ہیں، جن میں اریال، چنگاڑا، ہرن، تیتر، چکور وغیرہ شامل ہیں۔ یہ شارٹ کویسچن نیکسٹ آپ کا ہے، چکور پاکستان کا قومی پرندہ ہے۔ قومی پرندہ کون سا ہے؟ چکور ہے۔ جبکہ مارخور پاکستان کا قومی جانور ہے۔ قومی جانور کون سا ہے؟ مارخور ہے۔ ہرن، نیل گائے، صحرائی لومڑی، گیدڑ، بلیاں، کالا اور سرمئی، تیتر، شتر مرغ بھی پایا جاتا ہے ان علاقوں میں۔ شکاری پرندوں میں پاکستان میں باز، عقاب، چیل، گدھ وغیرہ شامل ہیں۔ موسمیاتی پرندے ہر سال سردیوں کے آغاز میں دوسرے سرد علاقوں سے ہجرت کر کے پاکستان کے جھیلوں کا رخ کرتے ہیں۔ جنگلات کے ساتھ ساتھ ان میں پائے جانے والے جانور بھی اہم ہیں، کیونکہ یہ ہمارے ماحول کو توازن میں رکھتے ہیں، اس لیے ہمیں ان کی بھی حفاظت کرنی ہے۔ نیکسٹ آپ کا یہاں پر ایک شارٹ کویسچن ہے، خطرے سے دوچار جانوروں سے کیا مراد ہے؟ خطرے سے دوچار جانوروں سے مراد وہ جانور ہیں جو ختم ہونے کے قریب ہیں، مثلا برفانی ریچھ، انڈس ڈالفن، کالا ہرن وغیرہ۔ ٹھیک ہے ڈیئر اسٹوڈنٹس، آج کا لیکچر یہی اختتام پذیر ہوتا ہے۔ آج میں نے آپ کو لانگ کویسچن، شارٹ کویسچنز اور MCQs کے حوالے سے بتایا۔ اللہ حافظ۔